वञनि था पघारुनि में, बाक़ी 5.5-6 करोड़ एवरेज बचे थो, जेको 70% कराची जो डेवलपमेंट 7.5 करोड़ या 7 करोड़ मां कीअं मुमकिन आहे। जेकी ॻाल्हि तव्हां कई त ह्यूमन किराया आहे बिलनि जी, बिल्कुलु हूंदी ऐं आहे बि। उनजो सबबु इहो आहे त पहिरीं मूं उन्हनि खे चयो त भई तव्हां सभु ठीकु आहियो, तव्हां सभु सुठा आहियो, पहिरियां वञण वारा बि वॾा मोहतरम ऐं क़ाबिल एतिराम आहिनि, पर आउं पेमेंट तॾहिं कंदुसि जो मूं हिकिड़ी कमेटी ठाही आहे 8 माण्हुनि जी, इंजीनियर आहे उन में, चीफ ऑफिसर बि आहे उन में, अकाउंट्स वारा बि आहिनि। उहे हर कम खे वञी फिज़िकली ॾिसी ईंदा ऐं मूंखे लिखी ॾींदा त असां वियासीं, हीउ कमु वाक़ई जेतिरे जो टेंडर हो उन मुताबिक़ थियो आहे ऐं पोइ उनजी पेमेंट 1 रुपयो बि न रुकिजंदी। ऐं पोइ ॾिसो उहे 8 माण्हू जेकॾहिं मिली कंहिंसां ज़्यादती कनि त पोइ अलाह हिदायत ॾे, बाक़ी मूं वटि ॿियो कोई तरीक़ो कोन्हे। पोइ इन में थियो साईं हींअर 47-48 मुख़्तलिफ़ कंपनियूं जिन जा हिन साल जा हुआ, जेके कमेटियुनि वेरीफाई कया, कंहिंखे अॻे ॾींहुं जेकॾहिं उहे चवंदा असांखे मिले थो 50 सैकड़ो 25 सैकड़ो पैसा हुआ त 100 सैकड़ो उनखे मिली विया ऐं उन रुपए सां बाबा हाणे कमु तव्हां शुरू कयो, क्वालिटी वधायो। मूं चयो तव्हां वटां कोई चवे त एडमिनिस्ट्रेटर साहिबु रुपयो घुरे थो, मूंखे ॿुधायो, प्रेस में हलिया वञो, ऐं खुलेआम थो चवां तव्हांजे थ्रू रेवेन्यू हुजे या ॿियो को महकमो हुजे, जेकर को चवे डिप्टी कमिश्नर खे करप्शन में इन्वॉल्व आहे, तव्हांखे आउं अर्ज़ु कंदुसि त पहिरीं उहा ख़बर हलाइजो, ॿियो सभु छॾे पहिरीं मुंहिंजी हलाइजो त DC साहिबु हीउ तूं इन्वॉल्व हिन करप्शन में, हिन लैंड ग्रेबिंग में, हिन 2 नंबरी में या हिन 2 नंबरी खे तूं सपोर्ट थो करी, त पहिरीं मुंहिंजी हलाइजो पोइ ॿियनि जी हलाइजो। इहो तव्हांखे मूं ते इहो अहसान थींदो। सो आउं अल्हम्दुलिल्लाह हिकिड़े खुले दिलि सां, साफ़ हथनि सां, साफ़ नियत सां तव्हांजे साम्हूं वेठो आहियां, इन हिम्मत सां ॻाल्हि करियां थो त इंशाअल्लाह ताला जेको मुंहिंजो वस हूंदो, आउं पंहिंजी जेका मलीर जा माण्हू मूंसां मुहबत ऐं इज़त कनि था उन में इज़ाफ़े जो सबबु थियणु चाहींदुसि, छाकाणि त इन्हनि जूं उमेदूं जेतिरियूं मुहबतूं आहिनि मूं ते ओतिरा फ़र्ज़ वधाए थो छॾे। सो इलाही प्रोग्राम आहिनि जेके वज़ीर आला साहिब करणु था चाहिनि, पर ज़ाहिर आहे फाइनेंशियल ईयर जे हिसाब सां थींदा। हीअ बजट निकिरी वई, उनखां पोइ मुंहिंजी पोस्टिंग थी आहे। हाणे नेक्स्ट फाइनेंशियल ईयर जे हवाले सां हिते जेके स्कीमूं ईंदियूं, डेवलपमेंट थींदी, असांजा MNAs MPAs हुकूमत सिंध जेको करणु चाहिनि था, इंशाअल्लाह ताला तव्हांखे काफ़ी मूंखे यकीन आहे त बहितरी नज़र ईंदी डिस्ट्रिक्ट काउंसिल जे हवाले सां बि, पर जेतिरा पैसा हूंदा उन हिसाब सां डेवलपमेंट थींदी, उन हिसाब सां कॉन्ट्रैक्ट अवार्ड थींदा। हाणे जे पैसा न हूंदा त नेचुरली पैसनि खां वधीक कमु तव्हां ॾेई कोन थो सघां, पोइ त उहो कर्ज़ु किथां अदा थींदो। ॿिया जेके रुकियल आहिनि से पैसा जिन जा उहे आहिनि गुज़िरियल साल जा बक़ाया जात, गुज़िरियल साल जी बक़ाया जात सरकार सॻोरी जी पाबंदी आहे त असांजी इजाज़त सवा न ॾियो। मूं ख़त लिखियो आहे त जीअं इजाज़त मिलंदी पोइ स्ट्रक्चर जी नुक़सानु थियो आहे। हिते हाणे लखनि करोड़नि जी ॻाल्हि न आहे, वॾा रोड तव्हांजा तबाह थी विया आहिनि, तव्हांजा हिते डैमनि जा जेका सूरत हाल ॾिसो उहे तबाह थी विया आहिनि, माण्हुनि जा घर तबाह थिया आहिनि। उहो सॼो सर्वे करे हुकूमत खे वियल आहे ऐं हुकूमत यकीनन उनखे फ़ैसिलो कंदी ऐं इनखे असांजो हुननि आफ़त ज़दा करार ॾेई छॾियो आहे ज़िले खे। उहो आफ़त ज़दा ज़िलो तॾहिं करार ॾिबो आहे जॾहिं वाक़ई एतिरी तबाही ईंदी आहे। असांखे रिपोर्ट घुरियो ॿुधायोसीं त असां वटि वाक़ई वॾी तबाही थी आहे, ज़राअत असांजी तबाह थी आहे। हिते आउं वियोसि पुठियां इहा असांजी मलीर नदी में बैतुल्ला बाग वारे इलाइक़नि में पपीते जा पूरे जा जेके एकड़नि जा एकड़ पाणी खणी वियो आहे ऐं हुतां समूह ॻोठ में, हुतां भिरू ॻोठ में या ॿिया जेके इलाइक़ा उन सां लाॻिया पियल हुआ, बैतुल्ला बाग खां वेंदे हेठि बक्सी ॻोठ या मथे वियासीं गुरू मोहम्मद ॻोठ जेको तव्हां मल्हान जो हिकिड़ो ॻोठ तुरसाने खां कयो, अहिड़ा खोड़ जेके आहिनि उहे सभु हुन में लिखिया विया आहिनि। उन्हनि सभिनी खे लिखियो वियो आहे। तव्हांजी हिकिड़ी स्टोरी मोट आई, उहा मोट अञा पई आहे, मूं पंहिंजे माण्हुनि खे मोकिलियो त हाणे उन वक़्तु हुननि खे तकलीफ़ जे अमल में पहुतासीं न पहुतासीं त असां वटि वसाइल कोन आहे न। इहा हिकिड़ी गाॾी पहुचे पई, ॿियूं त गाॾियूं बंदि थी वियूं, त गाॾियूं बंदि थी वियूं न, पहुचण जो रोड कटिजी विया, पाणी अची विया। बहरहाल उन्हनि जे लाइ रहाइश जो, उन्हनि खे इंटरनेट बंदोबस्त जो उहो सॼो हुकूमत वियल आहे, नालनि समेत इलाइक़नि उन्हनि खे हुकूमत ऐं हुकूमत ही चाहे थी। सची ॻाल्हि ॿुधायां, ऐं ईअं न आहे त DC आहियां त हुकूमत जी तारीफ़ थो कयां, पर हुकूमत जा एतिरा प्रोजेक्ट जेका प्लेन ऐं प्रोजेक्ट आहिनि से हुकूमत चाहे थी। असांखां वरी पुछनि था त तव्हां वञो फील्ड में वञो, अवाम वटि वञो, मसइला कहिड़ा आहिनि असांखे ॿुधायो। सो यकीन रखो त CM साहिब जिन करणु चाहिनि था ऐं इंशाअल्लाह थींदो, ज़रूरु थींदो। कामात आहिनि असांखे त तव्हां शयूं असांखे ॿुधायो त असां करियूं।